तरी दृश्य सध्या आपण पाहतोय आज भारतात अमृत रेल्वे स्थानकाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडत आहे आणि त्यासाठी आता पंतप्रधान मोदी हे दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून यावेळी हिरवा झेंडा देखील दाखवण्यात आलाय रेल्वे मंत्रालयानं देशभरातील सामने पाकर और जो तमाम योजनाएं दी जा रही हैं उसकी वजह से एक अलग ही झलक देखने को मिलती है लक्ष्य तो आपने क्योंकि इस प्रकार से प्रधानमंत्री ने न और बच्चों की उनकी प्रदर्शनी को उनका अवलोकन किया बल्कि साथ ही साथ में कुछ बच्चों से बात भी की और एक तो बहुत ही एक दृश्य था जो ऐतिहासिक दृश्य है क्योंकि चला प्रधानमंत्री ने स्वयं उसको देखा उसकी सराहना की साथ ही साथ में कुछ बच्चों द्वारा निवेदन करने प्रधानमंत्री ने अपने हस्ताक्षर से दिए तो एक जिस प्रकार से जो वार्ताला प्रधानमंत्री और इन बच्चों की रही सकी हमेशा से प्रधानमंत्री ने बात भेज दिया है की उनसे लगातार हम देखते रहते हैं कि प्रधानमंत्री जो अपने दौरे पर रहते हैं तो उसमें कहीं ना कहीं कभी न कभी आ, जो बच्चे होते हैं या जो युवा होते हैं उनसे प्रधानमंत्री जरूर इंटरेक्ट करते हैं उनसे जरूर बातचीत करते हैं उनसे जरूर मुलाकात करते हैं तो वही दृश्य भी यहाँ देखने के स्टेशन पे देखने को मिला साथ ही साथ में जिस प्रकार से बच्चों से बात की वही जो उनकी कलाकृतियां थी ऑपरेटन सिंधु के साथ में अमृत भारत स्टेशन का जो विषय दिया गया था बच्चों को उससे बच्चों ने अपनी कलाकृतियां अपनी ड्रॉइंग पेंटिंग वगैरह बनाई थी तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन लोकार्पण हे पार पडतंय या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून मनोज अमृत भारत स्टेशन योजनेला आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हिरवा झेंडा दाखवलाय काय अधिक माहिती नरेंद्र नक्की पंप्रधानको हमारे योजना दे एक हजार एकशे नौ रेलवे संकट का पुनर्विकासन विकास रेलवे सार्का नरेंद्र मोदी हस्ते आज सक पार पड़ता है आपको बेटा पंप्रधान नरेंद्र मोदी है बड़ी नीडवा जीवन है रेलवे मोठा निर्णय हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून घेण्यात आलेला होता यामध्ये मार्गी पंधरा तारखे देखील आहे त्यामध्ये परळ आहे वडाळा रुग्णालय वाशिम आहे शहा आहे दौलत आहे खेळगाव आहे लसलगाव याची करण्यात आलेला आहे निश्चित मनोज त्यामुळे एकंदरीतच आता पंतप्रधानांनी या योजनेला हिरवा झेंडा दाखवल्याचं पाहायला मिळतंय धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी